श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी श्रीराम नवमीच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा जय श्रीराम आपल्या जीवनातील सर्व समस्या संकटांचा नाश करण्याकरता आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून श्रीरामनवमीच्या दिवशी श्रीरामाचा हा मंत्र अवश्य पठन श्रवण करा ॐ नमो भगवते रामचन्द्राय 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 नमो भगवते रामचन्द्राय ॐ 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 नमो भगवते रामचन्द्राय भगवते रामचन्द्राय ॐ नमो भगवते रामचन्द्राय ॐ नमो भगवते रामचन्द्राय ॐ नमो भगवते रामचन्द्राय ॐ नमो भगवते रामचन्द्राय नमो भगवते रामचन्द्राय ॐ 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 नमो भगवते रामचन्द्राय भगवते रामचन्द्राय ॐ नमो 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 भगवते रामचन्द्राय भगवते रामचन्द्राय ॐ नमो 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 भगवते रामचन्द्राय